तोर बहुत ज्यादा हो गया। ये लोटा फेंक, चल। ये का होगे भोलेनाथ? मोर ले इतना बड़े गलती होगे। तोला के बार बोले हूँ, भक्ति भाव मत करे कर कहिके। तोला एक बार में समझ नहीं आय। तो तोला का कहे रहेंव, मछली रांध के रखबे कहिके, नहीं रांधेच ना? नहीं जी, अइसना मत बोल। सुघर भाजी साग रांधे हूँ, खा लेबे। अउ सावन सोमवार उपास हूँ जी, सावन जाए के बाद भले मछली कुकरी रांधवाबे त। मैं मछली रांधे ल कहि देंव ना, त रांध ले। मैं घूम के आवत हूँ, मोर आवत ले तैं रांध के रखबे। नहीं जी, अइसना झन बोल जी। अब तैं जान, मैं नहीं जानंव। मैं कहि देंव ना, त मछली रांध मतलब रांध। परेशान हो गे हूँ मैं एकर देखे। खाली भक्ति भाव, भक्ति भाव। का कर लिही तोर भगवान हा? नहीं जी, मत मानबे जी। हे भगवान, का करंव मैं हा? एकर देखे तो पूरा परेशान हो गे हंव, तहीं कुछ कर भगवान। कइसे? तो मछली बनाय ल कहे रहेंव ना, बनाएच? ते कइसे करथस जी? एकदम कम से कम सावन चलत तेला तो हे कर। का होही सावन म? नहीं खाय जी मछली कुकरी। तैं मत खाबे, मैं खाहूँ। त मैं उपास हूँ ना जी, अइसना मत कर जी, तहूँ हा एकदम। तैं ज्यादा बात मत कर, मैं कहि देंव ना, चल बना। मैं नहीं बनांव जी, मैं अइसना एहे नहीं करंव। तैं ज्यादा बात करे नहीं ले। के बार चेताएंव तोला बना के रखबे कहिके, काबर नहीं बनात तैं हा? कइसे बनाहूँ जी, ले ना बता ना, सावन चलत हे तो उपास भी हूँ मैं हा। मैं एती ओती नहीं जानंव, तैं बना मतलब बना। मैं नहीं बनांव जी, मैं बस कहि देंव ना, कहि देंव। ले मैं मछली उछली धर के आत हूँ, तैं बनाबे अउ तोला बनाय लगहीच। नहीं ना जी, तोर पाँव परत हूँ जी, तैं अइसना मत कर ना जी। भोलेनाथ के उपास हूँ जी, कम से कम तैं तो समझ। सावन चलत हे जी, कइसे करथस तैं मछली कुकरी नान्हा कहिथस? का कर लिही तोर भोलेनाथ ह? वो बहुत कुछ कर सकथे जी, फेर अइसना नेहे मत कर ना जी तैं हा। वो कुछ नहीं करे, ले मैं जात हूँ। अपमान मत कर ना जी, कम से कम सावन निकल जाही त कतको खाबे खा लेबे जी, मैं बना लूहूँ, कोई दिक्कत नहीं हे मोला। मोला अभी खाना हे मतलब खाना हे। मत कर जी, कम से कम मैं उपास हूँ, तेला तो दे दे। वो एती ओती मैं नहीं जानंव, मैं जावत हूँ। नहीं जी, तैं मत जा ना जी। हे भोलेनाथ, ये कब समझही? कइसे होगे त मोर बात ल भी सुनय नहीं। कम से कम सावन हर आय त एला तो देखतिस। अब तहीं देख भोलेनाथ। अरे भाई, वो चंदवा कइसे करे? अरे भाई चंदवा, कहाँ जात? अरे का हो गया? अरे ये तो मछली बर जावत हूँ यार। हाँ, तो आना मान ले। ले ठीक है। अरे तुहू मन अच्छा टाइम में करे यार, मोला भारी टेंशन लगत हे। अरे, ला दिन ता ये दे, अब पी लन के। ले, ले वो पी आवत हूँ, ले। ले आओ। अरे बहुत टेंशन हे यार। कइसे, का होगे भाई? अरे मोर डौकी हे यार, मोर बाते नहीं माने एको कन। कइसे करंव समझ ही नहीं आवत हे। तो अच्छा करे यार, मोला दे के। वैसे भी मैं सोचते तो रहे हूँ। तो तुमन पिया तो यार। नहीं रे, हमन तो पियते हैं। ले पिया, पिया। चल ठीक है भाई, अब मैं निकलत हूँ, वो मछली उछली धर के जाना है यार। हाँ, ले बहुत टाइम है। आओ कोनो दिन। हाँ, ले निकलत हूँ भाई। हाँ, हाँ। भूरी, ए भूरी, एती आ। हाँ जी, का? ए मछली लाए हूँ, जा बना। ते लानेच डरे जी, मैं तो मना करे रहेंव ना। मैं बना कहत हूँ ना, चल ले बना। तैं तो जानत हस जी, सावन चलत तभो ले कैसे करथस एकदम तैं हा। तो बना के दे ना, एक बार में समझ नहीं आय। नहीं बनांव जी, मैं बस कहि देंव, तेला कहि देंव। तो ज्यादा हो गे, जब बना कहत हूँ ना। नहीं बनांव जी मैं हा। चल बना। तैं मार चाहे कैसनो कर जी, मैं नहीं बनांव। सावन चलत जी, एक तो उपास हंव, तैं तो कम से कम रहम कर मोर ऊपर। तैं एला धर अउ चुपचाप जा बना। मैं नहीं बनांव जी। चल जा बना। बना कहत हूँ ना, नहीं तो पूरा खाल नीस के रख देहूँ, बतात हूँ। तैं कब सुधरबे जी, अब कब ये दारू पानी ल छोड़बे तैं हा? तैं मोला सुधारबे? तोर ज्यादा हो गे तइसे लगत हे। नहीं जी, अइसना झन कर जी तैं हा। जब तोला रांध के कहत हूँ ना, समझ नहीं आय, हैं? चल, चल रांध, आज तैं का तोर बाबू रांधही, चल। छोड़ ना जी। चल। अब एकर बने साग के चुरत ले, मैं वो रखे तेल मार लेथंव। हाँ। अरे, एकर तो बाते अलग हे यार। चल, अब थोड़ा आराम कर लेथंव यार, अउ बाकी बचे, चलो, मछरी साग के साथ खाहूँ। चल। फिर तैं कहाँ जात हस? पूजा करे जात हंव जी। फिर तो चालू हो गे ना, तोला के बार मना करे हंव मैं? त पूजा नहीं करे हंव जी, उपास हंव त, तहूँ अइसे गोठियाथस। उपास हस त, चल चुपचाप खाना उना बना। ले ना जी, पूजा करके आत हंव त फिर बना। कोई जरूरत नहीं है पूजा करे के, चल तैं खाना उना बना चुपचाप। तैं कैसे बोलथस जी एकदम? का बोलत हंव? एकाक कनिक तो रहम कर मोर ऊपर। वो कुछ रहम उहम नहीं होय, चल चुपचाप जा खाना बना। मैं पूजा करके आत हंव त फिर बनाहूँ। जब मत जा कहत हंव ना। हे भोलेनाथ, बस तहीं बस हरस एक सहारा, ओला सुधारे के। मोर बात ला तो कभू सुने नहीं, मारपीट करथे मोर ऊपर। भोलेनाथ, अइसे कुछ कर भोलेनाथ कि ओकर दारू पानी ये सब चीज छूट जाए। श्रद्धा भाव नहीं रखे भोलेनाथ ओहा। भोलेनाथ, भोलेनाथ। फिर तैं का करत हस? के बार केहे हंव तोला? कम से कम पूजा ल तो अच्छा से करन दे जी। कोई करे के जरूरत नहीं है। का जरूरत है तोला पूजा करे के? चल चुपचाप खाना बनाबे, चल। ये लोटा फेंक, चल। बहुत गरमात हे यार। भूरी, ए भूरी, हाँ। पानी ला जल्दी। हाँ, लानत हंव जी। कतका टाइम लगा दे? तोर आँखी नहीं दिखे? का पड़े हे एमा? ये पानी मैं पियंव? नहीं। तोर बहुत ज्यादा हो गे। ए जी, तोर का होगे जी? हे भगवान, ये का होगे? काला बलाओं? हे भगवान, ए जी, तोर का होगे? उठ ना जी। ए जी, उठ ना, का होगे जी? हाँ। हे भोलेनाथ, का करों मैं, कैसे करों? काला बलाओं? उठ ना जी, उठ ना जी, का होगे तोला? उठ ना जी। जी उठ ना जी, का होगे तोला, बता ना जी, कुछ तो बोल तैं हा। हे भोलेनाथ, का होगे भगवान? अउ कतना परीक्षा लेबे भोलेनाथ, अतना कुछ सहे हंव मैं, अउ कतना सहवाबे मोर ले? जैसे भी रिहिस मोर पति रिहिस हे भोलेनाथ, तेखर सिवा अउ कोई नहीं हे मोर जिंदगी म। अब जैसे भी रिहिस भगवान, अब मैं तोर शरण म आगे, मैं अपन जान दे दंव, ठीक नहीं करबे त। अब तोरे सहारा हे भोलेनाथ, अगर एला ठीक नहीं करबे ना, मैं तोर चरण म जान दे दूं अपन। आज मैं तोर दुआरी म आए हंव भोलेनाथ, जब तक मोर पति ल तैं ठीक नहीं करबे, तब तक मैं ये जगह अपन जान दे दूं। मोर पति ला तोला ठीक करे ला पड़ही। अरे, मैं ठीक हो गेंव, लेकिन भूरी कहाँ गे? नहीं दिखत हे। कति गे ते? अरे भाई, मोर भूरी ल देखे हो का यार? हाँ, देखे हाँ, थे। मंदिर हर गिस हे, हाथ में दिया रहिस हे, उपास उपास हे का? अरे, हाँ यार, हवय यार, ले मैं निकलत हूँ। अरे, मंदिर तो इही हरे का, इही मंदिर में पूजा करे बर आवे, ले जाके देखे लगी। यहू जनी कहाँ चल दिस मोर भूरी ह? हे भगवान, मोला मोर भूरी से मिला दे भगवान। मोला मोर गलती के पछतावा होगे भगवान। आज के बाद मैं दारू उरू हर चीज ला छोड़ दंव भगवान। बस तोरेच पूजा करहूँ, एक बार बस मिला दे भगवान। अब कति खोजंव? अरे चंदवा, कहाँ जात हस बे? अरे, मोर दिमाग बहुत खराब हे यार। कइसे, तोर डौकी के तबीयत खराब हे का बे? अरे हाँ भाई, खराब रहिस यार, लेकिन दिखत नहीं हो, कति चल दिस? अरे, ओहा मंदिर म रहिस हवय। हाँ। तीन चार झन टूरा ओला उठा के ना लेगिस, अस्पताल लेगिस हवय। अरे, हाँ। अरे, बहुत बहुत धन्यवाद भाई। अरे, नहीं लगे, जा जल्दी कर, जल्दी जा, हाँ, अस्पताल लेगे। हाँ, हाँ। ये का होगे भोलेनाथ? मोर ले इतना बड़े गलती होगे, फेर भोलेनाथ, तैं मोर गलती के सजा मोर भूरी ला झन दे। मोला मोर गलती के एहसास होगे भगवान। अब मैं अइसनहा गलती कभू नइ करंव भोलेनाथ। एक बार मोर भूरी ला ठीक कर दे भगवान। मोर एकर अलावा कोई नइ हे भगवान। मैं एकर बिना नइ जी पाहूँ भोलेनाथ। मोला मोर गलती के एहसास हो गे भगवान। अब मैं अइसनहा गलती कभू नइ करंव भोलेनाथ। मैं गलत रहेंव भूरी, जो देवी देवता ला मजाक समझत रहेंव, जेकर खामियाजा तोला भुगते पड़त हे भूरी। मोला माफ कर दे जी। मानत हंव, मैं माफी के लायक तो नइ हंव, फेर एक बार मोला माफ कर दे जी। आज के बाद मैं कभू दारू नइ पियंव, अउ जइसन तैं कहिबे, वइसन करहूं। अउ सब तोर कारण हरे जी, जेन मोर इतना तंग करे के बाद भी मोर कारण तैं अपन जान ला दाव म लगा देस। आज के बाद मैं तोला इतना मया करहूं कि कभू तोर ऊपर दुख नइ आन दंव। अउ आज के बाद न तो दारू पीहूं, न तो मांस मछली खाहूं। मैं मानत हंव भगवान कि मैं माफी के लायक नइ हंव, जेन हर तोर सेवा भक्ति करे ले भूरी ला मना करत रहेंव। लेकिन आज मैं समझ गेंव भगवान के तोर बिना दुनिया म कुछ नइ होय। मस्त काम बूता करहूं, देवी देवता के खिलाफ कभी नइ जांव। मस्त घर में खुशी से रहिबो, काम करबो अउ दूनों झन सुखी जीवन जीबो। अब भगवान भोलेनाथ के कृपा मोला समझ आ गे जी। भगवान ले बढ़ के दुनिया म कोनो नइ हे। अउ आज मैं वादा करत हंव, अइसन गलती मोर ले एको बेर नइ होवय। भोलेनाथ के महिमा अपरंपार हे जी। मस्त घर में खुशी से रहिबो, काम करबो अउ दूनों झन सुखी जीवन जीबो जी। अउ भोलेनाथ के महिमा के गान करबो। जय भोलेनाथ।